ना, कुछ गलत ना करया। बोल भी सको आप। बोलण आले काम तो तन्ने ना कर राखे। अर एक बात बता, म्हारे घर तै फ्री होके फेर किसके जागी? दिमाग में खराबी है के? मतलब, मन में आवे वो ही बोलना। अच्छा। अगर इंसान चुप है तो इसका मतलब यो नहीं उसकी चुप्पी का फायदा ठावां। रहण दे, जाणू हूँ मैं तेरे बरगियां ने। अर एक बात और बता, कै साल तै है इस बिजनेस में? मन्ने लागे उस दिन वाला थप्पड़ भूल गया तू। मैं तो थप्पड़ ना भूल्या, पर तू अपनी औकात भूल गई है। तेरी भलाई इस्से चीज में है कि तू उरा तै चला जा। तू डिम्पल का देवर रह गया ना, मेरे तै बुरा कोई नहीं है। बुरा नहीं, गंदा। अर वा गंदगी है ना, तेरे भीतरला में है। एक बार हाथ ठा दिया। के कर रहा तू यो? हैं? के कर रहा है? या तने बेरा कौन है? जाणू हूँ मैं जो है या। तू मेरी बात नाल काम ले गया लगे। हैं? क्यां की चिंता सै? चिंता तो याए खाई जा रही सै। सारा दिखा लिया बहू। बेरा नहीं सा केड़ रहा सा कर्म का। अरे फिर जो कर्मां में होगा ना, वो मिलेगा। एक डॉक्टर छोड़े नै, एक वैद छोड़्या नै, जित बताई ओड़े लेगी। म्हारे कर्मां में केड़ रहा सै इसा। देख। दुनिया अपने पोत्यां ने खिलावे सै, हमने के इसा बुरा कर रख्या सै जमा ए। देख, इसा है भागवान, बात सुन, कति चिंता करे तो कुछ ना हो, ठीक है? वो बहू ने भी समझाया कर और तू भी समझ ले इस बात ने। जो होना है ना, टाइम पे होगा। देख, बखत ते पहला अर भाग ते ज्यादा, आज ती ना कदे किसी ने मिल्या अर ना ही कदे मिले। बस, थारे तो यो कई काम चाल गया, तने बेरा सै। अच्छा, मन्ने कोन्या चाहिए पोता? चाहिए सै तने। फिर? कुआ जोहड़ के ऊपर जा सै बहू ने, इतने ताने मिले सै, ना बतावे सै तो के सै। मैं इसने टेंशन खाण लाग रही सै। मैं तो सारी जाणू लुगाई का दर्द के हो सै। अरे तो फिर मन्ने भी तो कहे दुनिया, मेरी गेल्या बैठणी है, हाण देवाणी है। जड़े ताश खेलण जा हूँ, घेर में जा हूँ, खेत में जा हूँ, और मेरी गेल्या चार माणस जब जा है, अर तो मेरे तै के बूझते ना होंगे, सब बूझ जाए हैं। अक बनवारी भाई के चाल रहा है, अरे भाई कद दिखाओगा पोते का मुंह, अरे कद लाडू खवाओगा, मैं के जवाब दूं उन्हें? लोगां के मीठे मीठे ताने सै, तेरे समझ में क्यां तै कोनी आंदी? न्यू कह भाई म्हारे के हाथ की बात सै, या तो भगवान की देण सै। एक तो अपने आप अपने मुंह पे कह दिया ना, भगवान की देण है। यही बात मैं थोड़ी देर पहले समझाने लग रहा था, यही बात तू अपने मुंह पे कहने लग रही है, तो तू भी तो समझ ले इस बात ने भागवान। समझ रही सूं मैं, मैंने तो उनको मैं कोनी समझ रही। या बात तो बस बहू ने क्यूकर समझाऊं, उसका बेटा क्यूकर भरूं मैं? अरे तो बावली ना बालक सै, ठीक सै, बालकां का मन कच्चा होया करे, वो कोना समझती इस बात ने। तू बताया कर उसने, तू समझाया कर। और बेरा ए कोनी के करे सै। ठीक सै। डिम्पल है। ए डिम्पल है। सारा दिन उड़नी उड़नी, खाणा ना, पीणा ना, नहाणा ना, धोणा ना। कोई बात ना। हाँ माँ, के कहो? के करे बेटा? कुछ ना माँ, बैठी थी। हाँ, ये तो मन्ने बेरा सै बेटा, कुछ कोनी करदी, ये तो बुलाई सै। हाँ, न्यू न्यू बुलाए तो बेटी, भगवान जाणे ताणा सुणाएगा, वो तो सुणाएगा जब सुणाएगा। माँ, तू ठीक कह सै, मेरे बस की तो बात कोनी। किते चली जाऊं, गितवाड़ में जाऊं तो, अर कुएं पे जाऊं तो, मन्ने देखदे ही लुगाई खुसर खुसर चालू कर दे हैं। अर मन्ने सारा बेरा है, वे के बतलावे हैं। बेटी, लुगाइयां के ये काम होया करे, वो तो जानबूझ के दुखती रग ने दाब्या करे ना। इब उन्हें न्यू बेरा है इनके घर में के कहानी चाल रही है, ये तेरा थोबड़ा देखे है। अगर जो तू हंसू हंसू रहे ना, तने कोई किमे ना कहे। ये बेटी तू न्यू बूझी बूझी अर मायूस रहेगी ना, अर तो सारे तेरे भी स्वाद लेंगे अर म्हारे भी लेंगे। हांसे तो बहू जिब ने, जिब किमे घर में खुशी दिखदी हो, क्यां का सहारा हांसे, धक्का तो हांसण लाग जाए। एक बात बताऊं तने, रहण दे। तेरे दुश्मनां की सबसे बड़ी सजा तेरा मुस्कुराता चेहरा है। अगर तू हंसती दिखेगी ना, अर तो कोई ना, अपने आप जल जल सीले हो जाएंगे। इन्हें पा के रहा है। मैं तो मुस्कुरा ल्यूं, या दो आंगल की, या क्यां का सहारा मुस्कुरा ले। तो फिर दुखी हो, लेकिन दुखी दिखावे क्यों अपने आप ने? बेटी, दुखी होकर कति मत दिखावे, ठीक सै? ये तने बेरा है, गाम राम समाज सब बैरी है मेरे। सब ने न्यू बेरा है इनका क्यूकर काम चाल रहा है, इनका घर ठीक ठाक क्यूकर गुजर रहा है, क्यूकर इनकी गाड़ी चाल रही है, ठीक? अर वे न्यू चाहवे है क्यूकर इनका नाश हो। तो बाबू, दुनिया किसे बल कोन जीण दे। राजी रवांगे ना, तो न्यू कह देंगे, इसी सै या तो निरभाग, इन्हें कोई फर्क ही ना पड़ता। मेरी बेटी, इन बातां ने कती भूल जा। हमने तेरे तै कोई गिला नहीं, हमने तेरे तै कोई शिकवा नहीं, ठीक है? हमने तू राजी रहा कर, मस्त रहा कर। ए बेटी, पोता पोती तो भगवान का प्रसाद सै, जोड़ पे मिलना होगा, म्हारी गोदी में दे देगा राम जी। इसमें एक बात बता, म्हारे मुंह बनाए तै, म्हारे छो में आए तै, म्हारे रूसे तै, बता के फर्क पड़े है मेरी बेटी? वो कह्या करे ना, आप इन कोई फर्क कोनी। अर आप ही जुकर भगवान रखा, जुकर रह लेंगे। पड़ोसियां का तो दिन रात कुतर कुतर रह सै, अक ये क्यूकर हंसै सै अर क्यूकर खुश सै। फिर मैं तो के बताऊं, बता। जा बेटा, ये तो नुए चालेंगे रांडी रोने, ये तो खत्म होण के ना। सवेरे तै ले शाम तई, शाम तै ले सवेरे तई, उठती है वही जिक्रे पावैं सै। कर ले बेटी। नहा धो ले और रोटी टुका खा ले। और सारे काम ठीक हो जाएंगे बेटी, कती चिंता मत करया कर, ठीक सै? चाय बना लिया दे। बता, के को घणा टाइम होया है, 3 तो साल होए हैं ब्याह ने। देखी कोनी जांदी, जमा दूनी दूनी घिसदी आवै सै। हे भगवान, सुण ले क्यों ने। सुण लेगा। कमी सै। अरे सुण लेगा, सुण लेगा, सुण लेगा। गोदी भर दे। जा, तू एक काम कर, जा वो बहू धोरै चली जा, देख, वा मन्नै बेरा है, ओड़ै रसोई में जाकर रोवेगी और तो के करेगी। जा उसने समझा के मैं, हिम्मत बण उसकी, कमजोरी मत बणे, आरी आरी बात मत करया कर उसके आगे, सारे काम ठीक हो जाएंगे। बता, भाज के किसे तै कोई चीज आजती, जितना कूदेगी ना चांद उतना ही ऊपर जाया करे, सारे काम ठीक हो जाएंगे। डिम्पल! ये कौन सै? बेरा ना कौन सै? हाँ, यो डिम्पल का ही घर है? बेटी, घर तो डिम्पल का ही सै। तै कौन सै? तै कोनी पिछाणी? मैं डिम्पल की फ्रेंड हूँ। आप डिम्पल की सास हो? हाँ बेटी। नमस्ते मौसी जी। हाय, ब्याह में तो कोनी देखी बेटी, तू अचानक क्यूकर आगी? वो आंटी, मैं दिल्ली रहा करूँ, तो शादी में टाइम ही ना मिला। अब काफी टाइम बाद आई थी, तो सोची डिम्पल तै मिल के जाऊँ। हाँ बेटी, चल भीतरे सै डिम्पल। अच्छा, कुंडी लगा दे। डंगरां का ऐसा ही काम सै, भीतरे बड़ जा सै। आजा बेटी, बैठ जा। और मौसी जी, तबीयत ठीक रहे आपकी? हाँ, तबीयत तो ठीक सै बेटी, बस रहे हैं दवाई गोलियां तै। ले। मैं डिम्पल ना स्कूल से साथ रहे हाँ, कॉलेज भी साथ की, बाद में कोचिंग भी। अब उसकी शादी होगी तो अलग-अलग होगे। ये तो सही है। बेटी, तेरा ब्याह कोनी होया सै? ना मौसी जी, अभी पढ़ाई चल रही है। ठीक सै बेटा, मैं डिम्पल ने बुलाऊं सूं। डिम्पल, ए डिम्पल। सारे हाँ माँ। प्रिया। ये तेरी सहेली आ रही बेटा। ठीक सै तू? मैं तो ठीक हूँ। के बात, ससुराल आए बाद इतनी मोटी होगी? हाँ तो बैठ तो सही पहले। मेरी माँ है ना, मेरा बहुत ध्यान रखे है। तू माँ का रखे है कि नहीं? बूझ ले। बेटी, पूरा दिन पैर दबाई जा सै, और भी कोई काम कोनी। न्यू करो, थम बतलाओ, मैं चाय पानी तैयार करूँ थारी खातर। ठीक सै माँ। ठीक है मौसी जी। यार, तेरी सासू तो सच में बहुत अच्छी है। हाँ। देख, तन्ने बिठागी और खुद चा पानी बनान गई। हाँ, तो जब तो सुखी हूँ मैं उरे। और बता डिम्पल। बस ठीक हूँ, तू बता। मैं भी एकदम ठीक हूँ। सोचा आई हूँ एक बार तेरे तै मिल जाऊँ। और घर में सब ठीक सै? हाँ, सब ठीक है। और पापा का तो तन्ने बेरा ही है, इलाज चल ही रहा है अभी। ठीक है, तो कोई बात ना, चिंता ना कर, सब ठीक हो जाएगा। के बात, तू उदास उदास सी लागे मन्ने। ना, मैं तो को उदास ना, देख कितनी खुश हो रही हूँ, तू आई है तो। अच्छा, ये तू मतलब मेरे तै छुपावेगी, हाँ? और एक बात बता दूँ, वैसे भी मैं आते टाइम तेरे घर होके आई थी, तो आंटी भी बता रही थी मेरे तै कुछ। तू मेरे तै बता, के बात है? बता तो दे प्रिया, कोई बात कोनी। चल ठीक है यार, मैं तो पागल हूँ जो पूछ रही हूँ प्रेशर डाल के। फिर रुस्सा ना तो ले, मैं बता दूँ तने। प्रिया, और तो तने सब कुछ देख लिया घर में घुसते ही, मेरी सास भी कितनी बढ़िया है, कोई कमी कोनी घर में, घर भी देख ले तू। बस एक ही कमी है बेबे, बेरा ना वा कमी भगवान ने क्यों छोड़ दी। डिम्पल, इन बीमारियां लेके ना लोग गांवां में ही दुखी हैं, शहरां में हर चीज का सुख है। शहरां में सुख? के मतलब प्रिया, मैं समझी कोनी। तन्ने बेरा है, मन्ने भी इस चीज की इतनी नॉलेज ना थी, और मैं खास इस्से बात खातर तेरे ते मिलण आई हूँ। मेरे वहाँ पड़ोस में ना एक लेडीज है, उसके भी कुछ ना कुछ प्रॉब्लम थी और उसके बालक नहीं हो रहे थे। 6-7 साल हो गई थी शादी ने। फिर उसने एक सरोगेसी मदर हायर करी। प्रिया, मैं समझी कोनी, मन्ने खुल के समझा। मतलब, तू कोई ऐसी ट्रस्टेबल लड़की देख जो तन्नै तेरा बच्चा पैदा करके दे सकै। बस इतना में ही समझ जाइए। मौसी जी आ रही है। ले बेटी, चाय ले। आप अपनी चाय ना लाए? बेटी, मैं कम ए पिया करूँ। ले कोई ना माँ, आप पी लो फिर। ले बैठ के पी, आप के पी ले। और बेटी, न्यू बता, रोटी में के खाओगी? कुछ ना मौसी जी, डाइटिंग पे चल रही हूँ। ओहो, फिर किमे खावै ही कोनी, डाइटिंग करे है तो? ना यार, मैं सैलेड खा के आई थी और वैसे भी अब जाऊंगी, बहुत ज़्यादा डिले होगी, तन्नै पता है, लेट हो जाऊंगी बहुत। शाम का जाके भी ना ऑफिस ज्वाइन करना है। ठीक है, तो फिर न्यू बता, दोबारा कब आओगी? कुछ कह कोनी सकती पक्की, पर हाँ, तू खुशखबरी देवेगी ना तो जल्दी आऊंगी। ठीक है मौसी जी, चलो अब। चल, मैं तन्नै बाहर तक छोड़ आऊं। हाँ, आ जा। जो मैं कह रही हूँ ना, उसके बारे में जरूर सोचिए। फोन कर दिए मेरे। हाँ, बिल्कुल। ध्यान रखिए तेरा। ठीक। ठीक है। सुनो हो के? हाँ, बोल। एक जरूरी बात करनी थी मन्नै आपसे। हाँ, बता, के बात करनी है? तो फोन पे भरोगे जदे तो बात करूंगी। ये कुछ काम लग रहा हूँ मैं ऑनलाइन। कोई बात ना, थोड़ी देर पाछे कर लियो। हाँ, बोल। मैं न्यू कहूँ थी, मेरी सहेली आई थी प्रिया। मैं तो आप कोनी जानते, बेरा है ना, पर मेरी बहुत पक्की सहेली है वा, और कई सालां मिली हूँ मैं उससे, और उसनै बेरा भी है जो अपणे घर में प्रॉब्लम चल रही है। वा किसने बताई? वा म्हारे घर नै गई थी, तो मेरी माँ ने बता दी। तो फिर क्या करना है? उसने मेरे तै एक राह बताया है, जै आपां वो काम कर ल्यां ना, तो जो अपणे प्रॉब्लम चल रही है ना, वो खत्म हो जाएगी। कोई डॉक्टर? ना, ना, डॉक्टर ना। तो? वा न्यू कह रही थी कि उसके पड़ोस में भी थी ऐसी लेडीज जिसके बालक ना होया करते, तो उसने भी यो ही रास्ता अपनाया। आज उसके बालक सै, वा माँ बन चुकी, उसका आदमी बाप बन चुका। वा न्यू कह थी कि सैरोगेसी मदर के थ्रू। सैरोगेसी मदर? उसका मतलब भी बेरा होगा तन्नै, के हो है? हाँ, हाँ, सारी समझूं हूँ मैं, सारी समझा के गई है प्रिया मन्नै। के गलत बात सै इसमें? तो डिम्पल, इसमें सही भी के है? मैं तेरे अलावा है ना, किसी कानी निगाह भी ना करता। और तू तो सैरोगेसी मदर की बात कर रही है। तो एक बात बताओ आप मन्नै, अगर आप किसी कानी ना देखते, कोई बात ना, बहुत अच्छी बात है। मैं आपनै खुशनसीब समझूं हूँ कि मन्नै आप जिसे पति मिले, लेकिन एक बार अपने दोनों के बारे में तो सोचो, जै यो काम हो जाएगा ना, तो सारां नै सुख मिल जाएगा। ना ना डिम्पल, भगवान देवेगा, अपणा नै औलाद देवेगा। तो वाए तो कहूँ, भगवान ने प्रिया भेजी है ना, तो औलाद देण खातर ही तो भेजी है। आप समझते क्यों कोनी? अरे माँ बाबू, अरे समाज के कहेगा? समाज आया था अपने आंसू पोंछण नै? आया था के कोई भी? कोई कोनी आवै, कोई किम्मे भी सहायता कोनी करै। ठीक है, वह तो रास्ते बंद कर सकै है, एक रास्ता खुला है, इसनै बंद मत करो, मैं आपके आगै हाथ जोड़ू हूँ, मान लो मेरी बात। ना ना डिम्पल, और कोई राह देख ले, पर मन्नै यो सब कुछ ठीक ना लग रहा। क्यों ठीक ना लागता? आपनै डर है किसे बात का? प्रिया पे यकीन कोनी? मेरे पे तो होगा यकीन, मैं प्रिया नै अच्छी तरियां जानू हूँ, अर उससे बढ़िया लड़की आपां नै कोई कोनी मिल सकती, मेरी दोस्त सै। एक बात बता, प्रिया ने खुद अपने मुंह तै कही है कि वा तन्नै तेरा बच्चा पैदा करके देवेगी? ना जी, इसी तो उसने कुछ कोनी कही मेरे तै बात, पर एक बार सोचो तो सही, जद वा खुद चाल के आई है, अर मैंने तो उसका आगे जिक्रा भी कोनी करया, उसने खुद जिक्रा करया है और सारा समाधान बताया मेरे तै। देख डिम्पल, सुझाव देण में और हेल्प करण में दिन रात का फर्क होवे है। आप उसनै कोनी जानते, मैं अच्छी तरियां जानू हूँ। वा मेरी खातर कुछ भी कर सकै है, जान भी दे सकै वा मेरी खातर। मानू हूँ तेरे खातर जान दे सकै है यार, उसकी भी फैमिली है, उसने भी शादी करनी है। इस कदम तै उसका फ्यूचर खत्म हो जाएगा। मैं न्यू कहूँ सूं, बस मैं जो कहूँ हूँ ना, उसकी हाँ भर ल्यो, बाकी सारा है ना मेरे पर छोड़ दो, मैं अपना आप संभाल लूंगी। डिम्पल, मैं हाँ क्यूकर भर ल्यूँ, नू बता तू। क्यों, आपनै औलाद का सुख नहीं चाहिए? मैं आपके आगै हाथ जोड़ू सूं, मान ल्यो मेरा कहना। मैंने बोल दिया ना डिम्पल, प्यार तै बोल दिया। मैं एक तै लाख अपना प्यार नहीं बांटूं। बस, एक बार कह दी और लास्ट बार कह दी। सुनो तो सही, मेरे तो न्यू समझ में ना आती अक ये मेरे बारे में सोचे भी है कि नहीं। बेरा ना, माँ बाप हो घर में, भाई भाण हो, जब तो यो प्यार ना बंटता। अर इब न्यू कह सै मैं तो प्यार ना बांटना चाहता। जब प्यार कर रहा है तो एक बार मेरी बात तो सुन के, मान के तो देख, सब कुछ बदल जाएगा। पर मैं न्यू कहूँ सूं, इसने समझावे कौन? इब इस बहू का समझ में आया कि ना? किमे किमे समझ में कोनी आ रही। वो छोरा कित जा रहा है? उरे सै। अरे राज, आइए भाई एक बै। ना किमे खावे, ना किमे पीवे, बेरा ही कोनी के दाद कलापा हो रहा ज्यान ने। हाँ बाबू। भाई, या तेरी माँ के कह रही है? या बहू किमे खांती पींती कोना दो तीन दिन तै। बाबू, के बताऊं, बिना बात की जिद्दी करी बैठी है। भाई, जिद क्यां की करी बैठी है? मन्ने बता भाई, कोई बात है, किमे पीसा धेला की तो दिखाणा ही हो भाई, तो वा बता मन्ने। इसी कोई बात कोनी बाबू, अर ना मन्ने कसर छोड़ राखी। बाबू, सैरोगेसी तो बालक लेण की कहे है। तो बेटा, फिर के बात हुई? हैं? बेटा देख, एक औरत जात होया करे ना, वा न्यू सोच्या करे अक मैं माँ बन जाऊं। चलो, या नहीं बन पाई तो के होया, लेकिन औलाद तो सब ने चाह्या करे ना। मैं जाणू हूँ इसने के सिस्टम होया करे। अर तो जो बहू कहे ना बेटा, मान लो, तम सुखी रहो, हम तो न्यू चाहवां सां। बाबू, आप भी? बेटा, और हम के कर ल्यां इब? हमने तो तम बेटा हंसते चाहिए। थारी आपस की बात सै बेटा। ये बात मेरे पै गेर दी थमने। अरे तो और किस पै गेरां, न्यू तो बता दे। भाई, एक बात बता, बिराणी जाई है वा, जब वा कहण लाग रही है, जब इतना बड़ा डिसीजन वा जब लेण ने तैयार है, अर तो उसके कहना तू देखता क्यों ना रहे? बाबू, यो कहना आसान सै, करणा आसान कोनी। बेटा, कम तै कम उसके कहना न्यू देख ले, वो हमारे घर ना आ रही है, तो उसके भाई सुख का दुख का सब क्यां का ध्यान रखना तेरा फर्ज बने है। हाँ बेटा, दो तीन दिन तो उसने रोटी पानी छोड़ राखी है, जब उस बहू के किमे हो गया, जब भी तो तू दूसरा ब्याह करवाओगा। बाबू, मन्ने उसकी हर ख्वाहिश पूरी करी है, इसका मतलब यो थोड़ी है मैं उसकी हर जिद पूरी करूंगा। ठीक सै बाबू, अच्छी ढाल सोच ल्यो और फिर बता दियो मेरे तै, मैं जाऊं सूं। हमने तो बता राखी सै भाई, हम के बता द्यां? बता, कोई बात सै या? कोई बात ना, बालक सै, भावुक सै, तने बेरा नहीं किसा है यो। डिम्पल। आपने मेरे तै मतलब के है? अरे क्यों आए हो रे? कोई बात ना करनी मन्ने। अरे बावली, किसी बात कर रही है तू? तू बता, रोटी क्यों ना खाई सी, हैं? ना खाऊं मैं रोटी, के करूंगी मैं जी के? जीण खातर खाया करे रोटी। तू न्यू बता, रोण क्यों लाग रही है? बीमार हो जाएगी। तो और के करूं, मेरी किस्मत में रोणा ही लिख रहा है, रोऊंगी और के करूं मैं? तू इतनी जिद क्यों कर रही है, न्यू बता। मैं जिद कर रही हूँ तो आपने मेरी जिद कित मान ली? जिद तो जद हो ना जद मेरी जिद मानी गई हो। देख डिम्पल, मैं तेरे तै बहुत घणा प्यार करूँ हूँ, और मैं अपना प्यार किसी और गेल्या शेयर ना कर सकता। न्यू कहो ना मेरे तै प्यार करो हो, तो फिर मेरी बात क्यों ना मानते? मेरी खुशी इस्से में है। जब आप मन्ने प्यार करो हो ना, तो मेरी जिद पूरी करो ना। क्यों नहीं करते? क्यों नहीं मानते मेरा कहना? ठीक है, अगर तू इतनी बात बोलगी ना, तो तेरी या जिद भी पूरी करूंगा, पर तू रो मत ना। मन्ने और कुछ ना चाहिए। बस। यार, डिम्पल भी बिना बात की जिद कर रही है। नू नी बेरा कितना गलत काम करवा रही है वा। चलो, एक बार उस लड़की तै और बात करके देखूंगा। मैं राज। हाँ, पता है। मैं न्यू बोल रहा था, आपने जो फैसला लिया है ना, उस तै आपकी पूरी जिंदगी खराब हो सके है। अगर आप अपना फैसला बदलना चाहो, तो आप मेरे तै बता दो, मैं डिम्पल ने समझा दूंगा। काफी टाइम हो गया मन्ने यहाँ खड़ी ने, चलो, लेट हो रही है। बेटी, जो ये काम करण जा रही है, थारे घर क्यां ने तो बेरा होगा? मौसी जी, डिम्पल ने बेरा है। शुरू तै म्हारी बॉन्डिंग किसी रही है, मैं इस खातर कुछ भी कर सकूँ हूँ। या तो बहुत छोटी बात है। ना बेटी, छोटी तो कित सै, या तो घणी ए बड़ी सै। सोचण आले के नाम की तो, तन्ने लागे सै बेटी छोटी सी। माँ, मैं तो न्यू सोच रही हूँ, प्रिया जो मेरे पे एहसान करण लाग रही है, यो क्यूकर चुकाऊंगी मैं? किसी बात करे डिम्पल तू? इसमें एहसान आली कौन सी बात है? और फिर तू के मेरी किमे लागती कोनी? फिर भी बेबे, मैं सोचण पर मजबूर हूँ। मैं तेरे साथ ठीक कर रही हूँ या के गलत कर रही हूँ? तू मेरे खातर कुछ कोन कर रही, यो फैसला मेरा ही है ना, तो बस फिर। चिंता मत करो मौसी, सब ठीक होगा। के बेरा भगवान की या इच्छा हो। हाँ बेटी, तू तो म्हारी खातर भगवान ए बन के आई है। प्रिया, एक बार फिर सोच ले, कदी तेरी जिंदगी खराब ना हो जा। डिम्पल, मैं अपना मन पक्का बना के आई हूँ और मेरा फैसला भी अटूट है। बाकी थारी मर्जी है, थारे तै ऊपर होके थोड़ी ना कुछ करूँगी। जा बेटी, आराम कर ले, इतनी दूर तो चाल के आई सै। डिम्पल बेटा, छोरी ने दूध गरम करके दे दे। मैं अपनी खातर सब कुछ दाव में लगा दिया। कोई ना माँ, रोवे ना, चुप हो जा। मैं कहूँ नी थी, प्रिया मन्ने अच्छी ढाल समझा है। बहुत ही अच्छी छोरी सै, ना कोई किसी खातर इतना कोनी करे बेटी। ठीक। सब अपना अपना वो सोचे सै। ठीक सै माँ, चाय पानी दे दूँ। हाँ, संभाल बेटा। कित फोन मिला लिया इब? अरे ना, किसे धोरै ना, बस मिलाऊं था। अच्छा, मन्ने न्यू बताओ, आपने प्रिया तै बात करके देखी, किसा का लाग्या उसका स्वभाव? ना यार, मन्ने प्रिया तै कोई बात ना करी। कोई बात ना करी? लेके भी आगे घर ने, अर किम्मे भी बात कोन करी? यार, मैं के बात करता, नू बता। क्यों, बात तो करनी ही पड़ेगी। वा अपनी खातर आ रही है उरे, उसका कोई स्वार्थ कोनी इसमें। यार डिम्पल, तू हर चीज में जिद मान्या करया कर। तू बात करती अच्छी लगेगी कि मैं करूंगा? देख ले, फिर वही बात, जानबूझ के अनजान बनना। मैं जो कहना चाहूँ ना, आप साफ साफ समझ रहे हो, और इस बात ने मान ल्यो, इससे में अपनी भलाई सै। पर डिम्पल, या बात तन्ने समझनी चाहिए, हर चीज में टाइम लग्या करे। देखो, किसी भी काम ने अंजाम देण खातर शुरुआत तो करनी पड़ेगी, आज नहीं तो काल। और जितना जल्दी हो जा ना, उतना ही बढ़िया है। टाइम तो घणा ही जा लिया अपना, बहुत दिन हो गए मन्ने बाट देखते देखते। ये बैठे के हो, जाओ नीचे, प्रिया कमरे में है, उसका हाल चाल ही बूझ ल्यो, और कुछ ना तो इस बहाने ही बात हो जाएंगी। यार, तू क्यों ना समझ रही? मैं तेरी कौन कौन सी जिद पूरी करूं? कुछ ना बोलने की जरूरत। और जाओ, खड़े हो जाओ। मैं सारी समझूं हूँ कि एक या जगह है जो ना बाटी जा, यो एक रिश्ता है जिसके बीच में हवा भी बर्दाश्त ना होती। पर के करूँ, इस घर की खुशी खातर, अपनी खुशी खातर, हम दोनों की खुशी खातर यो तो करना ही पड़ेगा। अर मैं के एकली करण लाग रही सूं, सारा परिवार साथ दे रहा है, और सबसे ज्यादा मेरी दोस्त प्रिया। बस भगवान, सुन लिए। फैमिली में मम्मी है, पापा है, छोटा भाई है, और डिम्पल है, मैं हूँ, और आगे तै आप। आपका छोटा भाई भी है? हाँ। पर दिखाई तो ना दे रहा किधर। वो बाहर कंपनी में काम करया करे, 5-6 महीना में एक बार आवे है। वो देखो, मेरी नज़र में तो मैं आपके लिए कुछ भी नहीं कर रही, बाकी आप सबके तो दिल में यूं ही है कि आपके ऊपर बहुत बड़ा एहसान कर रही हूँ मैं। तो उसके बदले में बस एक छोटी सी चीज़ चाहिए, और मन्ने कुछ भी कोनी चाहिए। हाँ, हाँ, बोल। एक वादा करो कि आपकी फैमिली में, रिश्तेदारी में या आपके अड़ोस पड़ोस में कभी भी इस बात का बेरा नहीं लगना चाहिए कि मैं उरे किस खातर आ रही हूँ। बस इतनी सी बात? ठीक है, मैं आप तै प्रॉमिस करूँ हूँ, या बात घर तै बाहर किसी नै पता ना चलै। घर के कित सै? छत पे। और आप कौन हो? बताओगे कौन हो आप? हीरा नै घर के भी किस किस नै बुला ले। माँ। हाँ बेटा। मैं न्यू कहूँ थी, एक दिन डॉक्टर नै बुला लियो, प्रिया का चेकअप कर जाओगा। ठीक तो सै बेटी, अर यो काम तो करवाण का ए सै। फोन कर दे। हाँ बेटा, राम राम बेटा। हाँ। बाबू, काम धंधा छोड़े तो मन्नै 3 महीने हो गए। अरे। गरीब की करे रे भाई तू? बाबू, मैं तो कोचिंग लेण लाग गया, कोन्या होंदी प्राइवेट नौकरी। क्या कोचिंग लेण लाग काका, तू बताता ही कोनी। भाई, के बताऊं, हमने बेरा फोन राखण का तो मन्नै शौक कोन्या। हाँ, घर में जाऊंगा जब मैं बता दूंगा। बता ले। अर मन्नै एक बात बताओ, नीचे गेट खोल्या, ये लेडीज कौन थी? अच्छा, तो बाबू या बात सै। देख भाई, या बात घर तै बाहर नहीं जाणी चाहिए, कदे तू अपणे दोस्तां में फैला दे। हाँ बेटा, ये अपणे घर की भलाई सै। अरे डिम्पल बेटा, प्रिया नै कुछ दिया सै के खाण नै? हाँ माँ, सेब दे के आई सूं प्रिया नै मैं। बेटी डिम्पल, एकले सेब तै के होगा, एक जूस का गिलास और मंगवा दे रे, साथ में वो ही पी ले रे। ठीक सै माँ, इब मंगवा दूंगी। ठीक सै बेटा। ठीक सै माँ, मैं बाहर जाके आऊँ एक बार। बाहर नै के करेगा? प्रिया नै देख ले के करै सै, बाहर नै के बिल्ली बह रही सै? बाहर नै जाके आऊँ सूं। ए माँ, प्रिया को के देखणो, घर नै ए सै, बता। अरे उसका पूरा ध्यान राखो थामी। तो जूस जास लिया होगा। हाँ, ठीक सै, जूस लियाऊंगा मैं, ठीक सै? ठीक सै। जा बेटा। बाबू, माँ, मन्नै एक काम किमे आच्छे ना लागे। के काम अच्छे ना लागे? बेटा, एक बात बता, बंसबेल चाल जाएगी, तन्नै इसमें के गलत लाग्या, पहले न्यू बता। एक बात बता बाबू, बिना स्वार्थ कोई किसे खातर इतना करया करे के, जो थम बताण लाग रहे हो? बेटा, दोस्ती नाम की चीज होया करे, जै तन्नै सुणी हो तै। बाबू, दोस्त मेरे भी हैं, पर कटी आंगली पे भी ना थूकें वे। बेटा, या बात मैं जाणूं, पर लेकिन सारी दुनिया एक सी ना होती। देख, जो औरत अपनी इज्जत के ऊपर बात ले रही है, अरे उसके बाबत देख नै तू, दोस्ती इसनै कह्या करें। तेरे लबड़गुट्टे हैं, वे तो लफंडर हैं, उनकी के दोस्ती है? बाबू, ठीक तो सै। जिस दिन है ना उजाड़ होगा ना घर में, उस दिन खुलेंगी थारी आंख। बेटा, देखियो के बनेगी थारे के। किमे उजाड़ बिगाड़ ना हो, ठीक सै? मन्नै सारी बातां का बेरा है, कोई बात ना, ठीक है? बाबू, थम इतना विश्वास करण लाग रे, एक बात बताओ, अगर इतने इज्जतदार परिवार की होंदी तो यो काम करार के? बेटा, जै कोई इसी उसी बात होए ना, तो इसनै 1 साल तै ऊपर हो लिया इस घर में रहती नै, बात सहम या ले है। अर बेटा, साची दोस्ती है ना, के बेरा के तै के करवा दिया। ठीक तो सै बेटा, या बात झूठी कोनी। ठीक सै माँ, थमनै मेरी माननी तो सै कोनी, खिला लियो लल्ला लोरी फिर। ले मेरा बैग दे दे, मैं तो जाऊँ नीचे। काले मुंह वाला, के बोलण लाग रह्या सै? खिलावाएंगे, अर भगवान नै मुश्किल तै सुणी सै। इसनै बेरा तो कोन्या ना क्याहें का, बालक सै भाई, इसनै बेरा ही नहीं, दुनियादारी तो इसनै देखी कोन्या है। ठीक सै, ले मैं भी जाऊं सूं, करूं सूं किमे काम। काम धाम निपटा ले। सेब धोया था? भूल गई। अर काट्या भी नहीं। के बात होगी? देखा ना डिम्पल, ना सेब धोया अर ना काट्या। भूख लाग रही थी डिम्पल, तो उठा के खा लिया। प्रिया, अर तू छोटी छोटी बातां इग्नोर करेगी तो बीमार नहीं पड़ जाएगी? अर बालक पर क्या असर पड़ेगा? सॉरी। ठीक सै, मैं समझाऊँ, गुस्सा ना करो। मैं गुस्सा ना कर रहा, मैं तो बता रहा हूँ उसनै। प्रिया, बेबे, मन्नै बता देती, मैं धो के दे देती तन्नै। डिम्पल, मन्नै भूख लाग रही थी बहुत तेज। हाँ, हाँ। फ्रिज पर रखे थे, तो मैंने उठा के खा लिए। हाँ, हाँ, मन्नै बेरा है, भूख बहुत ज्यादा लाग है। कोई ना, आगे तै मैं ध्यान रखूंगी, तू भूल जा है ना, कोई बात ना, मन्ने बता दिया कर। ना, मैं आगे तै कुछ भी चीज खाऊंगी तो धो के खाया करूंगी और काट के। बेबे, हमने तेरी भी चिंता है, बालक बालक की नहीं, ठीक सै ना, ध्यान रखा कर। हाँ डिम्पल, बेरा है मन्ने। अच्छा न्यू बता, यो तो सेब धोया ना था, दूसरा ल्या दूं तने, और जूस मंगा दूं के? ना, सेब ही ल्या दे। ले सेब ल्या दूं, और जो तेरा जी करे ना खाण ने, वो मन्ने बता दिया कर, ठीक है? और माँ भी कहवे थी न्यू बोली, कदे प्रिया शर्मावे ने न्यू सोचे, अक क्यों दुखी करूं, बता दिया कर, ठीक है? ना ना, इसी कोई बात कोनी, मैं बता दूंगी। और जरूरी कोनी मेरे ते बता, माँ ते बतावे, राज ते बता दिया कर। डिम्पल, तने बेरा है, उनते तो मैं इतनी बातचीत करती है ना, मैं तन्ने ही बता दूंगी, तेरे ते शर्माऊं थोड़ी हूँ। तो फिर उसते क्यों शर्मावे है? वो भी तो इसे घर में रहे है, और तू भी तो म्हारी है। ठीक है। ठीक सै, मैं ले आऊंगी। और आगे तै ध्यान रखिए, नहीं तो फिर गुस्सा में आ जाएगा। हाँ भाई साहब, हाँ वो काम तो हो गया था। हाँ बता दियो मेरे को। ठीक है, मैं बाद में करूँगा। हाँ डिम्पल। आज तो मैं बहुत खुश हूँ, आप प्रिया का इतना ध्यान रखने लग गए। बस और के चाहिए था मन्ने, बस न्यू ही ध्यान रखा करो उसका। यार पागल, गंदा सेब खा रही थी, उसकी तबीयत खराब होए अर बालक पे के असर पड़े? यार मेरे तो कहना मना था। हाँ फिर भी मन्ने अच्छा लग गया, मन्ने मेरे मन की बात बता दी। अर पूछ लिया करो उसने, क्याएं चीज की जरूरत हो तो, मैं ही बूझूं के सारी हाण? चलो ठीक सै, बूझ लिया करूँगा। न्यू भी बूझ लिया करो, न्यू हो जा है। जब लुगाई का पेट में बालक हो, माँ बताया करे मन्ने तो, उसका खट्टा मीठा खाण ने भी जी करे। पूछ लिया करो एक आध बार, बाहर तो जाओ ही हो, उका जी करे वा चीज ल्या के दे दिया करो। ठीक सै। अर यो आपां उस खातर ना करते, अपने दोनों खातर करां हां। बस एक दो महीने की बात है, फिर अपने भी घर में खुशी ही खुशी हो जाएगी। खुशी? कितनी खुशी होंगी? हाँ, आपां सारे हां घर में जितने भी, सब खुश हो जाएंगे, तो खुशी डबल, ट्रिपल, बेरा ना कितनी हो जाएगी, वो तो टाइम बताओगा। चलो इब, बाजार में कोनी जाना? हाँ, चल, मैं आ रहा हूँ। आजा। मैं घर में नहीं रहूँ ना, तो ये मोटरसाइकिल का भी ध्यान ना रखे कोई। ये क्या हाल हो रहा है? सुरेश। हाँ भाभी। कित जाण की तैयारी है? किते ना, मैं मोटरसाइकिल साफ करूँ था, देखियो क्या हाल कर रखा है। भाई क्या हम बिजी रहे सा। ठीक सै, इसने तो रहने दे, पाछे कर लिए, किते ना जाती या। होगी बस। मैं न्यू कहूँ थी, प्रिया तै मिल लेता एक बै। ठीक सै भाभी, मिल लूँगा मैं। मेरा कहण का मतलब यो सै, अपनी खातर इतना बड़ा काम करण लाग रही सै वा, तेरे तै बता तो दी है सबने। हम भी उसका ध्यान रखां हां, थोड़ा तू भी उसतै राजी खुशी बोल लिया कर, उका जी लाग्या रहेगा। ठीक सै भाभी, बोल लूँगा मैं। हाँ, जो मन्ने कही सै ना, ध्यान रखिए। ठीक है भाभी। तो धर दे इसने, जा वा एकली बैठी सै, उसका टाइम पास हो जाएगा, जा बतला ले उससे। जाऊँ। एक बात बता, मेरे भाई तै लूटण का और कोई राह ना पाया के तने? और के, सही ए तो कहूँ हूँ। मेरी भाभी अर मेरे माँ बाबू तो सैं कती भोले, अर उसकी तने सही अलझाए राख्या है। एक बात बता दूँ, पहली बात तो या कि तेरे भाई की इतनी औकात ना है कि वो एक माँ का कर्ज उतार दे। दूसरी बात या, यो सब सिर्फ मैं अपनी दोस्त खातर कर रही हूँ, इसमें मेरा खुद का कोई स्वार्थ ना है। अच्छा, बिना स्वार्थ के है ना, कोई कुछ ना करया करता। बस, बहुत हो गया आपकी, चले जाओ उरा तै। अरे, बता दे ना साची साची, कितने में बिकी है? सुरेश, प्रिया, प्रिया। दूर हो जाओ मेरे तै, सबके सब मतलबी हो तुम। मतलबी? थमने किसी की फीलिंग तै कोई मतलब नहीं है। मैं भी इस घर में ना रहूं। और रही बात थारे बालक की, यो थमने मैं पैदा करके दे दूंगी, पर मैं इब उरे ना रहूं। प्रिया, बात तो बता, के बात होगी? मन्ने आप तै न्यू कही थी ना कि या बात किसे तै बेरा नहीं पटना चाहिए। अर थमने आंदे अपने भाई तै बता दी, और वो इतनी घटिया सोच का आदमी मन्ने अपनी जिंदगी में नहीं देखा। प्रिया। मन्ने के कीमत ली है इस बालक की आप तै? जो वो इतनी बड़ी बात बोल गया? ना ना प्रिया, वो तो घर का आदमी है, अर घर का आदमी तै या बात कितने दिन छुप कर रह सकै है? तो घर का आदमी इसी इसी बात बोल दिया करै। के बोले है, तू मन्ने बता। रो मत रे, रो मत रे। अरे प्रिया तै के बोले तू? के बोल्या? सही ए कहूं था। बोल्या के, पहले नू तो बता। उसने कोन्या बताई तेरे ते के बोल्या। अर मेरी बात सुन ले भाई, ये इसी इसी है ना, किस्से की ना होया करती। अरे ओ, मन्ने मेरे भाई कहते ने शर्म आवै तन्ने। क्यों? अरे वा बिना फायदा के, हैं? अरे अपने खातर इतना सोचण लाग रही। पहले तो बुरसट छोड़ मेरी। अरे एक बात बताऊं, बिना फायदा के ना कोई कुछ ना करया करता, चाहे उसमें खुद के सगे भाई क्यों ना हो। मन्ने नहीं बेरा था कि तेरी सोच में अर मेरी सोच में इतना फर्क सै। सोच में फर्क ना है, ये जो तेरे में ना कम समझ है ना, उसका फायदा ठा रही है वा। अरे मेरे में कम समझ सै, माँ बाबू में कम समझ सै, डिम्पल में कम समझ सै। अरे तू ही समझदार है के? थमने ना बेरा, शहर में रहूं हूँ, इसी इसी रोज टकरे है मन्ने। नू बता, इसमें क्या फायदा इसका? अच्छा, थम नहीं बताओगे, मन्ने बेरा ए ना पाटा है। हाड़े मन्ने ज्ञान देणिया। तेरे तै तो बात करना बेकार है। तो बुलाया किसने था, क्यों आया है? बात करना बेकार है। इतना टाइम सुरेश धोरे भी कोन्या जो थारे बरग्यां माथा लाग्या। मन्ने तो आके गलती कर दी। सुनो के? हाँ। इब के बात होगी? न्यू उदास क्यूकर खड़े हो? अरे बस यार, के बताऊं, बेचारी प्रिया रोण लग रही थी। रोण लाग रही थी? क्यों, तबीयत तो ठीक सै ना उसकी? तबीयत तो सब ठीक सै। बोली, मैं ना रहूं थारे साथ, अर थारा बच्चा ने मैं पैदा करके दे दूंगी। मैं ना रहूं? क्यों, क्यों ना रहवै? के बात होगी? सारा किमे सुरेश का करया धरया है। सुरेश ने पता नहीं उसतै के बोल दिया। उसके बाद तो बेचारी रोण रोण लाग रही थी। मैंने सुरेश तै बात करी, सुरेश बोल्या, भाई, ये शहर की लुगाई बहुत चालू रहे हैं और पूरा पूरा घर ने साफ कर जाएंगी जब बेरा लाग जाएगा। अच्छा, तो या बात थी, तो इसमें प्रिया की कोई गलती कोनी, सारी गलती सुरेश की है। देखूं हूँ, कदे चली ना गई हो वा। के करूं, सुरेश भी समझाणा मुश्किल सै, अर उसके बाद प्रिया, के होगा, मेरे तो कुछ समझ में ना आ रहा। प्रिया, थोड़ी देर आराम कर ले, बैठी क्यों है? कई देर होगी होगी बैठी बैठी तो। बस। प्रिया, सुरेश की तरफ तै मैं माफी मांगू हूँ तन्ने। डिम्पल, यो के करण लाग रही है तू? मन्ने सारी बात का बेरा पाट गया बेबे, ठीक? अर मेरे तै लुकोण की कोई जरूरत ना है। राज ने मेरे तै सारी बात बता दी। वो इसा ए सै, उसमें दिमाग कोनी, बाहर रह्योड़ा सै ना, घर में कदे घणे दिन रह्या ए कोनी। उसने हम समझा द्यांगे, वो भी तेरे तै माफी मांग लेगा। डिम्पल, बाहर रहण तै ना बालक के संस्कार खत्म कोनी होया करें। मैं भी तो बाहर ही रहा करूँ, मैं भी तो शहर में रहा करूँ, फिर मेरा तो दिमाग इसा कोनी। मैं समझू हूँ बेबे, तू ठीक कह है, बस नू समझ ले, तू छोरी सै, वो छोरा सै, यो ए फर्क सै समझण में। कोई बात ना। अर राज न्यू कह था, तू न्यू कहण लाग रही थी अक मैं उरे ना रहूं। तू चिंता ना करे, छो छो में बोल गई, कित्ते कोन जाऊं। ठीक सै, अर तू भी निश्चिंत हो जा, हम इब तेरा और ध्यान रखांगे, ठीक? एकली कती कोन छोड़ां तन्ने, ठीक सै ना? बस इब माड़ा मन ना करे, तबीयत खराब हो जाएगी अर बालक पे भी असर पड़े। तन्ने तो बेरा है ना, पढ़ी लिखी है तू तो। ठीक सै। अर नू बता, के खाओगी, के बनाऊं तेरी खातर? इब्बे किसे चीज ने जी कोन कर रहा, किमे खाण का जी करेगा तो मैं बता दूंगी। ठीक सै। अर नू एकली क्यों बैठी थी? चल नीचे चलां। हाँ। आजा, मैं ठाऊंगी तन्ने, रुक जा तू ना। भगवान। अर ऊपर चढ़ के क्यों आई तू एकली? किसे ने कह नहीं सके थी। कोई बात नहीं। चल। बेटा राज, तेरे काके ने घी की कह राखी सै। Our new कर बेरा पाट ले, आजकल इसी सनंद सै। प्रिया, कित जा रही है? वो छत पे घूम के आऊँ। चल, मैं लेके चलूंगा। जा बेटा, घुमा ल्या प्रिया ने ऊपर। ना ना, मैं चली जाऊंगी। आप कर लो बात। ये बात करनी? कोई बात ना करनी थी, चल। मैं चली जाऊंगी। कोई ना, मैं चली जाऊंगी। ये के चली जा, बता, ले जाए, घुमा ल्यावे। इब ना ही मान रही तो मैं के करूं, बता इब। हाँ बेटा, या बात तो सै। अर देख, बोलो सै ना, जे ते बोलेगी पाछे, हंसेगी पहले। हंसमुख सै। भगवान सुथरी ढाला दो कुड्डी कर दे। इसी में सारी तो सै। और भाई टाइम आ रहा सै, कद्दे भी बालक हो जाओ बेटा ही। हाँ माँ, यो भी ख्याल रखना पड़ेगा। ख्याल तो भगवान ने रखना सै, आप इन दुनिया से संभाल सै। कोनी सै, फिर मैं चालूं, देखूं उस प्रिया ने। करो फिर सुरेश। वैसे प्रिया ने के देखूं, तेरे लिए काकी धोरे जाके आऊं सूं बेटा। ठीक सै माँ, मैं जाऊँ ऊपर। ये तो दूध बरगा उफाण सै, के बेरा कोई आ जाएगा, क्योंकि बता के थोड़ा आया होगा। घर में सब कितने खुश हैं और खुश तो होने ही थे। उनका कितना बड़ा सपना पूरा होने जा रहा है। भगवान, उन्होंने कुछ गलत तो ना करया ना? ना, कुछ गलत ना करया। बोल भी सको आप। बोलण वाले काम तो तन्ने ना कर रखे। अर एक बात बता, म्हारे घर तै फ्री होके फिर किसके जागी? दिमाग में खराबी है के? मतलब, मन में वो ही बोलना। अच्छा। अगर इंसान चुप है तो इसका मतलब यो नहीं उसकी चुप्पी का फायदा ठावां। रहण दे, जाणू हूँ मैं तेरे बरगियां ने। अर एक बात और बता, कै साल तै है इस बिजनेस में? मन्ने लागे उस दिन वाला थप्पड़ भूल गया तू। मैं तो थप्पड़ ना भूल्या, पर तू अपनी औकात भूल गई है। तेरी भलाई इस्से चीज में है कि तू उरा तै चला जा। तू डिम्पल का देवर रह गया ना, मेरे तै बुरा कोई नहीं है। बुरा नहीं, गंदा। अर वा गंदगी है ना, तेरे भीतरला में है। एक बार हाथ ठा दिया। के कर रहा तू यो? हैं? के कर रहा है? या तने बेरा कौन है? जाणू हूँ मैं जो है या। तू मेरी बात नाल काम ले गया लगे। हैं? तू इस दूसरी लुगाई के चक्कर में अर मेरे ऊपर हाथ ठाण लाग रहा है। या दूसरी लुगाई कोनी, तन्ने ना बेरा मेरे खातर के है या। पर लागे तू नू ना माने। हैं? के बात है? तेरा किम पता होगा? के हो गया? सुरेश ने प्रिया के थप्पड़ मारया। हैं? तेरा सुना शर्म नहीं आई, बेशरम ने? क्यां के ऊपर हाथ ठाया सै? अरे गऊ गैर के ऊपर डूब गया रे जमाए सत्यानाशी। क्या खातर मारया भाई, कोई बात भी होगी? कमीनी तनु कहे या कैरेक्टरलेस है। हे भगवान। अच्छा, अरे वो दूध का दुल्या सै, बेशरम। मैं न्यू कहूँ सूं, पहले छोड़ दिया ने, जदे ये दूध। ए बेटी, रो मन्ना। प्रिया। प्रिया। अरे संभालो रे। इस टाइम पर रोना ठीक नहीं रहता। चुप हो जा। रो ना बेटा। हम सब तेरे साथ हाँ, ठीक है? उसके कानी कोई कोनी, सब तेरे कानी है। चुप हो जा। बेटी, हिम्मत ना हारे, घरां में ये बात होती रहा करे। अर देख, तू रोवेगी ना बेटी, अर तू के इस बालक खातर अच्छी बात सै? बालक, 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 सिर्फ इस बालक की चिंता है के थमने? मेरी कोई परवाह ना है। ना, इसी बात ना। मैं कोई आए गए घरां की ना हूँ। माँ बाप, भाई भाभी, सब कुछ है मेरा। पर मन्ने सिर्फ डिम्पल खातर करया था यो। मन्ने ना बेरा था थम सब इतने मतलबी हो। ना प्रिया, तू गलत सोच रही है बेबे। और एक बात बता दूं, अगर यो बालक तेरा है ना, तो इस पे मेरा भी हक है। आज तम मेरे ही कोनी, तो इस बालक के क्या होगे? ना प्रिया, के कहण लाग रही है तू बेबे? बस डिम्पल, मन्ने माफ कर दे, पर मैं अपना बच्चा ना दे सकती। प्रिया, देख, पहले तो तू है ना, न्यू रोवे ना, चुप हो जा। और ये बात इस टाइम पर करण की ना है, ना, चुप हो तू। ना, मैं अपना बालक ना दूं, चाहे कुछ भी हो जाए। किसी बात करे प्रिया तू? ना, यो मेरा बालक है। तो प्रिया मेरा कोनी? ना, तेरा कोनी। ये किसी बात कर रही है तू? के गलत कह रही हूँ मैं? प्रिया, हमने 9 महीने तपस्या करी है बेबे, उसका फल भी कोनी मिला हमने। और मैंने कुछ कोनी करया। तो बेबे, कौन मना करे है तन्ने? मैं के किमे नाटूं सूं तन्ने? अच्छा, मैं तो तन्ने अपना बालक देण ने तैयार हो जाऊं, तू इस घर में मन्ने हक दे देगी के? तू बता, तू अपना पति दे देगी के मन्ने? प्रिया, किसी बात करण लाग रही है तू? तो दे सकती ना, तो मैं तो एक माँ हूँ। जब तू पत्नी होके अपना पति नहीं बांट सके, तो मैं अपना बालक किस तरह दे सकूं? प्रिया। बेटी, मत बोलना, तेरे जब प्रिया। बेटी। प्रिया, क्या हो गया? बेटी, क्या हो गया रे? अरे राज, ठा बेटा। ठा इसने। इसने हॉस्पिटल में लेके चलो। चल, लेके चल भाई, तका चल। अरे तू ठा ले इसने, देख कैसा है। प्रिया, प्रिया, न्यू ना कर। माँ, प्रिया ठीक तो हो जाएगी ना? बेटा, प्रिया तो ठीक हो जाएगी हर हाल में। न्यू हो गया बेटा दर्द। माँ। हाँ। डॉक्टर आ गया, उन तै बात करनी। डिम्पल, चल बेटा, डॉक्टर तै बात करांगे एक बार। प्रिया, हिम्मत रख, हम ही भाई। आ जा, हिम्मत से। डॉक्टर साहब, के रहा? भाई, मैंने मेरी टीम से बात की थी, ठीक है, और इस रिपोर्ट के मुताबिक, वैसे कहना तो नहीं चाहिए, लेकिन हम माँ और बच्चे में से किसी एक को ही बचा सकते हैं। डॉक्टर साहब, मन्ने फैसला ले लिया। आप माँ ने बचाओ, माँ ने बचाओ आप। ठीक है, फिर लो, आप इस पे साइन करो। ठीक है, मैं चलता हूँ। बात ही आ, इनने फोन करया, बोला, पवन तेरा यूज खड़े करो। बस सारा दे दे बेटा। प्रिया, देख, तेरा बेटा बिल्कुल तेरे जिसा है। आँख भी तेरे जिसी अर नाक भी तेरे जिसी। पर इसकी असली माँ तू है। मैं? हाँ, यो तेरा बेटा है, मेरा नहीं। पर प्रिया, तू तो नू कह थी। पकड़ डिम्पल। माफ कर दे मन्ने, मैं बहक गई थी, आपा खो बैठी थी। बस प्रिया, न्यू मत कर। अर तू ठीक कह थी बेबे, यो मेरा एकली का बेटा कोनी, तू भी इसकी माँ है। मैंने ठीक कही ना जी? हाँ, बिल्कुल सही कही, तू भी तो इसकी माँ है। इब रोवे ना। माँ, तू समझा ना प्रिया ने, देख रोण लाग रही है। प्रिया बेटा, नू क्यों करै सै? अर के तो कह सै डिम्पल, समझण की कोशिश कर दे, भगवान ने अपणा आंगण में फूल खिलाया सै। हाँ मौसी जी। दोनों भाण मिलके पालो इसने। अर अपणा इब और भी ध्यान रख्या कर, ठीक? प्रिया, तन्ने किसी चीज की जरूरत हो ना, बस मन्ने एक बार याद कर लिए, मैं खड़्या पाऊंगा।